चल गा, घर तरफ चलथों। काबर आज मैं सुबह से घर ले निकले हों, शाम हो गे, अभी तक के मैं घर नइ गे हों। अउ काकरो बात होय, काकरो घर के बात होय कि सुबह निकल जाबे, शाम हो जाथे त घर के मन ला चिंता लग जाथे। आज देखा त सुबह से निकल गे हे, शाम हो गे, अभी तक के घर नइ आए हे। वइसे टाइप के आज मोला होगे, गांव के सियान मन कथे, "भूखन, आज हमर गांव में कार्यक्रम हे यार, थोड़ा देख रेख करे लगही।" मैं केहेंव, "अरे सियान मन के बात ला नइ मानबे त काकर बात ला मानबे?" कहिके मैं हा रुक गेंव। तो घर के मन चिंता करत होही, काबर हमर घर में सिर्फ तीन परिवार हन, सिर्फ तीन परिवार। एक झन मोर बेटा हे, जेकर नाम हे रंजीत। आज ओला मैं छोटे ले बड़े करेंव, पढ़ाय लिखाय ना, तो आज मास्टर के नौकरी पा गे, कोमाखान में पढ़ात हे आज। देख, आज मोर लइका ला इतना शिक्षा देंव, इतना प्रदान करेंव, तब वो जाके आज देखत हस नौकरी पा गे। मैं बहुत झन ला देखथों, माँ बाप ला अपन के लइका ला पढ़ाय तक नहीं, अरे आधा घंटा समय तक नहीं दे अपन के बच्चा ला भाई। अतका बिजी हो जाथे माँ बाप ह। अरे देख भाई कि लइका ह बस्तर या पुस्तक ला कहीं देखना हे या पढ़त हे तो ओला पढ़ा आधा घंटा। आज देख मोर लइका ल मैं पढ़ाय हों, तब आज मास्टर के नौकरी पाय हे। हर बस के बात नइ होय नौकरी मिलना, किस्मत के खेल रथे ह। अरे पैसा कौड़ी लगथे नौकरी पाय बर, तो भाई ज्ञान देबे तो आगे बढ़थे लइका मन ह, ज्ञान नइ देबे तो लइका कहाँ आगे बढ़ही? तो सबसे निवेदन हे, अपन के बच्चा ला बिल्कुल ज्यादा नहीं, आधा घंटा समय दे के पढ़ाना चाहिए। अउ एक झन मोर बेटा हे, वो मोर बेटा नइ होय, मोर भतीजा हरे, मैं ओकर कका हरंव। आज ओला मैं छोटे से बड़े करे हों, पाल पोस के, वो छोटे को रहिस हे। तब ना ओकर माँ अउ बाबू खतम होगे का, मोर भैया भौजी हे। भैया पहिली खतम होइस, ओकर बाद में उही दिन मोर भौजी घलो खतम होगे। एक साथ दो मुर्दा, दो लाश निकलना ये घर में बहुत बड़े तकलीफ झेलथे। आज वो तकलीफ ला मैं झेल के बैठे हों, काबर भैया भौजी ना एके दिन खतम होगे गा। वो लइका नानेच को रिहिस मोर भतीजा ह। बहुत बड़े तकलीफ लगिस, वो लइका ला मैं पाल पोस के आज बड़े करे हों। वही लइका हमर घर के सारी बूता करथे। सारी बूता जतका महिला मन करथो ना, ततका बूता करथे, काबर हमर घर महिला नइ हे, अब का पुरुष पुरुष हन। वो सारी बूता करथे, खाना बनाना, खाना देना, भैंस भैंस चराना, घर बूता जतका महिला मन करथो ना, ततका करथे गा वो ह। अउ ओकर नाम ला मैं हा तीन महाराज जगह गेंव बिचारे बर, तीनों महाराज मन हा एके ठन नाम बताइस। का करबे साहू जी, तो ओकर नाम ह बड़ा विचित्र उल्टा हे गा। अब काला बतान तो मैं कथों, जइसे ओकर किस्मत में लिखत हे कि निकले हे, वइसे नाम ला बता दे भाई। तीनों महाराज मिल के बताइन, ओकर नाम हावे चुचरू। का करबे गा, ओकर नाम ह उसने मिल गे हे, चुचरू ओकर नाम हे। वही मोर चुचरू बेटा कहात होही, कहाँ चल दिस मोर पापा, सुबह से निकले अभी तक के दिखत नइ हे, अइसे कहिके मोला देखत होही, चलथों भाई घर तरफ। ये हमर पापा कहाँ चले गे का? ए पापा, ए पापा, तोर दाई। गरम पानी दिही, ठंडा लागत हे। जुच्छा जुच्छा ला ओए ओए कथे, हमन नहीं जानबो हमर पापा ला। ए बाबू धनेश्वर, ये मोर मोबाइल चार्जिंग में दे रहे हों तो चार्ज होइस का रे बाबू? दिखा तो मोबाइल ला। हमें तो लूट लिया हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने। हमें तो लूट लिया हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने। ଆପଣ ଯେଉଁ ନମ୍ବରରେ ସମ୍ପର୍କ କରିବା ଚାହୁଁଛନ୍ତି, ଇହାଦେ ତାହା ସୁଇଚ୍ ଅଫ୍ ଅଛି। इदे रिंग जाथे, इदे स्विच ऑफ बताथे। वाह रे। जियो मोरोल छोड़, एयरटेल लगाता हूँ। अरे, एक ठे नंबर ला काटे तो एक ठे नंबर। हेलो। हाँ, हेलो, कौन? या। अरे भाई, ते कोन हस गा? आप मन कौन बोलत हो? अरे, ते काकर नंबर में लगाए हस? हाँ, ये नंबर मोर है। या। अरे भाई, तोर नंबर ए, मैं जाना। किससे बात करना है? या। उल्टा के ते हमला कहते, काकर बात करना है, कैसे करना है? अरे, एला ते बता, तोला काकर से बात करना है? अरे, तोला का करे बर हे? मोला तो मोर पापा के साथ बात करना है। तोर पापा से? हाँ। त तोर पापा के नाम का नाम हे गा? भूखन साहू। भूखन साहू? कमाहू त खाहू, तैयार होके जाहू। या। अरे, त मिही तो भूखन साहू बोलत हों। ऐ? मिही तो भूखन साहू बोलत हों। ओ, I am sorry papa. या। अरे, ते चुचरू हरस गा? Yes, yes, yes. त दरवाजा ला काबर बंद कर दे बेटा? ये दे पापा। हाँ। हमर गांव में आज ना, हाँ। लक्ष्मी तिहार मनात हन। हाँ, हाँ। तब बोले कते कते दहाले एक दू झन मंदहा मन ल देखेन त ये ताता। हाँ, हाँ। इमन झन खुसर जाय रे, ऐसे कहिके हाँ। दरवाजा ल बंद कर दे हंव, भीतरी में हवं पापा। ते कहाँ हस? मैं बहिर में ठड़े हों गा। ते काबर बहिर बैठे हस गा? या। घर में सेप्टिक हे आज। अरे, मैं ए पार ठड़े हों गा, दरवाजा ल खोल। दरवाजा खोलो, का में खोलो पापा? हाथ में खोल ना बेटा। हाथ में मोबाइल ला धरे हों बेटा। अरे, त मोबाइल ला काट दे ना गा। हाँ। कहाँ हे पापा, टंगे हस या कहीं नहीं दिखत हे? या। अरे, त का टंगिया में काटे बर कहत हों तोला? त का कत्तल में बन जाही? अरे भाई, ओला देख, हरा अउ लाल के हे दे होही, ओला दबा दे, बंद हो जाही जी। अच्छा। हाँ। खोल बेटा, दरवाजा खोल रे। हट दे बेटा। हाँ, खोल बेटा, खोल, खोल, खोल। या, ये दरवाजा बाजते थे रे हमार। दिमाग खराब हो गया पापा। का दिमाग खराब हो गया? ये दरवाजा बजाई के देखे। ये दरवाजा, अरे नावा नावा है बाज, कैसे? ये बता। हाँ। एला पहिली ले कहेंव तोला, ये शटर वाला दरवाजा नहीं लगा गा, नहीं लगा। हाँ, हाँ। अरे एला देबे ततका बेर घलो, ये घड़ंग। हाँ। खोलबे त कि ये भड़ंग। तब वो ये घड़ंग अउ भड़ंग में पागल हो गए मैं। अरे चुचरू बेटा, त वो जरहाई नाने हों तेला नहीं पोत देते गा? अरे वो जरहाई ला दूसरा काम में लगाए पापा। दूसरा काम में? हाँ। का काम में लगा देगा? एकदम मस्त काम में लगाए हंव। मस्त काम में? त का काम में लगा है बताबे? एक झन पापा। हाँ। ऐ सुजुकी गाड़ी में, मोटरसाइकिल में। हाँ, हाँ। ऐसे गुटका ल खइस। हाँ, हाँ। अउ ओकर बाद जइस, हाँ। जाग बखत देखेंव। अच्छा। मारिस किक पापा। हाँ, हाँ, हाँ। रन, ड, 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 बस ना, कतका धुरे कुदा डारबे। इतना धुआं, इतना धुआं, इतना धुआं। हाँ, हाँ। माँ कसम, मजा आ गया। या, कहीं धुआं में मजा ही गा, मोटरसाइकिल के कहीं धुआं मजा आथे। एकर धुआं पापा, तब तक के तो आदमी गर्र के निकल गे धुआं में, हमन देखे नहीं सके। अरे, अरे, अरे। अउ तेला ने हम मोटरसाइकिल। हाँ। ऐसे चढ़ जा। हाँ। अंगठा में से दबा दे। हाँ। अरे धनतेरस के लिए होगा, सेल्फ कथे गा ओला। बिल्कुल धुआं नहीं दिस, मोर दिमाग खराब हो गया पापा। हाँ, हाँ, हाँ। एकर गाड़ी कैसे धुआं देथे, मोर कैसे नहीं देथे? अरे, अरे। कहेंव जांव गैरेज में पूछेंव। हाँ। मेरा गाड़ी धुआं क्यों नहीं दे रहा है कहेंव। अरे, अरे, अरे। वो किहिस, हाँ। एक काम कर रे बाबू, ये आइल ला तोर निकाल, नया वाला ला किहिस। नवा वाला आइल ला? हाँ। अच्छा। अउ पैसा हे कथे, पैसा नहीं हे मोर जगह। हाँ, हाँ। तो पुराना आइल लागही कथे, तो अच्छा। हवे घर में आइल के। हाँ। वो आइल ला ले गया पापा। हाँ। वो आइल ला पुराना आइल में डाल देंव, हाँ। नवा आइल ला निकाल के फेंक के देंव, साला कोई मतलब नहीं। या। तहान ना पापा, हाँ। ये सेल्फ काम करना बंद कर दिस। किक मारत हों तहाँ चालू होथे। हाँ। हल्का हल्का धुआं देख चालू हो गया। ए, ये नवा मोटरसाइकिल में जरहाई ला डाल दे, ये बड़ा बिजी। अरे धुआं देथे तो प्रदूषण में पूरा बीमारी होथे शरीर में। कोन ला बीमारी होही? अरे कैसे नहीं होही बीमारी? हमला नहीं होय बीमारी। तोला कैसे नहीं होही? अरे साइलेंसर का दहान रथे तो पीछू दहान रथे। पीछू दहान। है? हाँ। ओ दहान जान दे ना धुआं जी, ते दहान भाग पल्ला। हाँ, अब पल्ला भागबे, पुलिस वाला पकड़ लिही तब। काबर पकड़ही? धुआं देथे एकर गाड़ी कहिके। धुआं देथे त मोर गाड़ी देथे न भाई, ओकर गाड़ी थोड़े देथे। वाह, त अरे पुलिस वाला मन पकड़ लेथे। पकड़न दे ना, का होही, हम का मोर थोड़े जही, मोर बाप के जही। रे, तो मोरे तो जही ना भाई। बज्जर, अब मैं मोटरसाइकिल नहीं छोड़ूं घर में, यह तन जाहूं ना, उतन लेगहूं। ए चुचरू बेटा। ओए। अरे बड़ भूख लागत हे यार, खाना वाना बना, नहीं बना? का भूख लागत, भूख लागत, दिमाग खराब करथो। कैसे? भात ला कतका जान के रांध डारे हों, ठंडा होवत होही भात। ठंडा होत हे? त? कतका कन बना डारे, ठंडा होत हे गा? कतका कन बनाहूं, रोज के बनाथों, ततके तो बनाए हों। तीने झन बा। हाँ, तीने झन तो हन घर में। हाँ। अउ तीने झन हन। अउ न पापा। का बेटा? मोला ना, हाँ। दू तीन झन मन किहिन। का किहिन? देख तो, कस रे चुचरू, हाँ। तुंहर घर के झन हो रे बाबू, कथे नावा नावा सगा रिहिन ते मन। हाँ, हाँ, हाँ। हमन तीन झन हन के। अच्छा। एक झन मोर पापा हे, हाँ। एक झन मोर भैया अउ एक झन मैं। हाँ, हाँ, हाँ। ता उसने कहाते रथे पापा, अउ हाँ। सही बात हे, हम छोटे ले बड़े हो गेन तभो ले ना, हाँ। आज ले हम नहीं जानन। काला का? दू झन लड़का हन, हाँ, हाँ। अउ एक झन बाप हस, हाँ। त हमन ला बिना महतारी के कैसे जनम करे पापा? या। बज्जर अस रे। कौन सा भिंभोरा में जाके फोटो असन खींच डारे पापा? या। ए चुचरू बेटा, ते नानेच कुन रहे रे, नानेच कुन। चार असन बोइर असन। आ, लइका मन ह चार असन बोइर असन रथे। त कतेक जान रहे पापा? ते मड़ियात रहे बेटा। अइसने मड़ियात रहे पापा? बस, इसने तो मड़ियात रहे रे। पापा। का बेटा? बू पीहूं। चुप रह। कहीं अभी बू पीहूं कबे? त बू नी पियो? नहीं पिए। त चिड़ी पीहूं। हाँ, चिड़ी पीबे। ते छोटे कुन रहे ना बेटा, हाँ। तब तोला छोड़ के ना तोर माँ ह ना भगवान घर चल दिस रे। कहाँ? भगवान घर चल दिस। पापा। काय? भगवान घर महूं जाहूं ता। या, कैसे गोठियाथस बेटा? नहीं पापा, प्लीज पापा, जाऊंगी। अरे वैसे नहीं कहाय गा। नहीं, जाहूं मतलब जाहूं। ते कैसे नहीं समझत हस गा? लेकिन पापा। हाँ। दाई भगवान घर गिस तो कामा गिस? ओला उल्टा खटिया में ले गिस। हत रे पापी। या। भले दाई उल्टा खटिया में गिस, हाँ। लेकिन मैं सीधा खटिया में जाहूं, लेकिन जाहूं। कैसे नहीं समझत? इसमें समझने की क्या बात है? अरे, जे भगवान घर जाथे ते वापस नहीं आय। हैं? वापस नहीं आय। मैं जानत रहेंव इसने कार मारही कहिके। या। हाँ, जही तान टुरा ओकर दाई लेखी वहां रुक जही कहात, लेकिन नहीं पापा, दाई कर 15 दिन रहूं, 15 दिन तोर करा, 15 दिन दाई करा, आना जाना लगे रही। प्लीज पापा, जाने दो ना। कैसे नहीं समझत हस रे? इमे समझे का बात है? अरे तोर दाई मर गे, माटी में तोपा के सड़ गे। हैं? तोर दाई मर गे, माटी में तोपा गे, सड़ गे। ये दे मर गे केहू तब जाने कर। या, रोज चालू कर दिस हो। या। ते कइसे मर गे दाई, ते कइसे मर गे दादा, ते कइसे मर गे दाई। दाई वो। बड़ा विचित्र रोथा रे। ते कइसे मर गे दाई, ते कइसे मर गे माता, ते कइसे मर गे दाई। आ ते मरे तो मरे दाई, अउ मोर पापा कइसे जियाथे दाई। बज्जर अस बे, का मरइया मर गे, का महूं मर जाहूं रे? कोशिश करके देख ना पापा। या। मरे बर मैं कोशिश करों, तोर कहीं लागथे? पापा। हाँ। अगर तोर सही हाँ। मोर बाई रतिस, हाँ, हाँ। अउ पट ले मर जतिस ओहू ना पापा। हाँ। महूं संगे संग पट ले मर जतेंव पापा। वाह। फेर ते कइसे ढेरियाय हस तो पापा? बज्जर अस रे। एक आध झन अउ सेटिंग हे पापा। अरे! तोर अक्कल। पापा। का बेटा? मोला समझा ना पापा, प्लीज पापा। मैं तो रो रो के मर जाहूं रे बेटा। या। बज्जर लइका हे गा। मोला समझा ना पापा। ए चुचरू बेटा। ओए। चुप बेटा, चुप है। हाँ। या, हव कथा तो रोथा रे। पापा। काहे? मैं बइठे बइठे नहीं समझों पापा। या, त कइसे समझबे? मोला समझाना है तो खड़े करके समझा ना पापा। या, बदरा लइका अस रे। बिल्कुल बैठे बैठे। उठ बेटा, उठ बेटा, उठ बेटा, उठ। काय हो गे रे? पापा। काय? एक हाथ ला मत पकड़ना पापा। का बा? बगल में दर्द होता है पिताजी। या, त कैसे करों? तोला समझाना होही तो प्यार से दोनों हाथ ला पकड़ लेना पापा। अरे, दोनों हाथ ला पकड़ लों। दोनों हाथ ला पकड़ ले पापा। उठ बेटा, उठ। पापा। हाँ बेटा। अब कैसे करबे पापा, तोर नसीब में जतका दिन मोर दाई रहे रिहिस ते रिहिस। अब भगवाने के मन नहीं हे, इसलिए लेग गे, ओला कलपत रबे थोरे बनी पापा। बदरा अस रे। सुहात ले एकाध कौंरा खा ले पापा। या, बड़ा अलकरहा लइका हे। अंडा फ्राई बना दो पापा। या, अंडा फ्राई बनात हंव मोर बर। टमाटर चटनी पीस दो। या रे, अतका पन में हाबो त टमाटर चटनी खाओ अउ रोत हों, रोत हों कथस। अब एक कन तोर आंखी में आंसू तक नहीं गिरत हे। हैं? आंसू गिरत हे रे, रोत हों कथस। नहीं। त कैसे रोत हों कथस? मैं पापा, हाँ। जब भी रोथों ना, हाँ, हाँ। ये आंखी में एक बूंद आंसू निकलन नहीं दों पापा। काबर? काबर जानथस? हाँ। ये आंखी में आंसू निकल गे गदगद गदगद। हाँ, हाँ। तो ये शरीर में पानी के कमी होय के चांस रथे पापा। या, आंसू निकाल के पानी, शरीर में पानी के कहीं कमी होय? बिल्कुल कमी होय के चांस रथे पिताजी। त कैसे रोथस? मैं जब भी रोथों ना, हाँ। अंदर आत्मा में हाँ। कलप कलप के, ओहो। कलप कलप के, कलप कलप के रोथों पापा। बाप रे, इसने रोथस गा? अइसने नहीं रों पापा, आंखू ला आंसू। देख तो चुचुर बेटा, हाँ। हमर घर के सारी बुता करथस रे तेहा। काय काम नहीं करों मैं, हाँ? घर के गोबर कचरा से लेके खाना पीना बनाना, बर्तन भाड़ा पानी कांजी हल टोटल तो मोरेच काम हे। तोरेच काम हे हाँ। बेटा। तो मैं का सोचे हों जानथस? डर नहीं लागे पापा, ओतका मैं कर डारथों, मस्त हे। नहीं, मैं का सोचे हों जानथस? का सोचे हे? अरे, घर में कोई झन महिला आ जातिस, हाँ। तो कतका सुघर बन जातिस, ए घर भी उजाला हो जातिस, के सोचे हों बेटा। बने सोचे हस पापा। बने सोचे हों? हाँ। तो सुना। अभी ऐसे भी तो जवान हस, ले आन ना कुदा के अभी। ए! मैं ह जवान हों, मैं ह कहीं चूरी पहिरा के लाहूं गा? अउ कैसे? अरे, मैं दोनों भाई के रहत ले, तुहर मन के रहत ले, मोर दोनों बेटा के रहत ले, का मैं शादी अउ कहीं मैं लेहूं भाई? मतलब हमर मन के बारे में सोचत हस। त? तो सुन ना पापा। हाँ। ले मोर बिहाव कर देबे। या, तोर बिहाव कर दूं? हाँ। त ये बता, ते काकर सन बिहाव होबे रे? ये बता, ते काकर सन बिहाव होय? मैं तोर दाई सन हो रहे हों। तैसने महूं तोर दाई सन बिहाव। या। बदरा लइका, अरे चल बहुरी आ जाही, देख कहूंगा, बाकी तोर बड़े भैया के रहत ले तोर कैसे शादी करहूं गा? अच्छा, भैया के बारे में सोचत हस? हाँ। चल ठीक हे, भैया के शादी करबे तहाने मोरो शादी करबे। ले बेटा, फटाक ले। काहे बेटा, तोर भैया के पहले देख, तोर भाभी आ जाही, हाँ। वो खाना पीना बनाही, अरे तोर काम हल हो जाही। बिल्कुल सही बात हे पापा। खेत खार तन देखबे। हाँ, एक आध कन घूमे बर घलो टाइम मिल जाही। मिल जाही। बाकी एक बात हे चुचुर बेटा। हाँ। तोर भैया तो मोर संग ज्यादा बातचीत तो करबे नहीं करे, काबर टाइम ले बे टाइम स्कूल ले ही, या तो महूं टाइम ले टाइम कोई तरफ जा रथों। हाँ, सही बात हे। संग हबे नहीं कर ढंग। हाँ। अब ते तो हमेशा घर में रथस। हाँ। तो ते ना तोर भैया ल बोलबे, भैया पापा बोले हे शादी वादी करबो कहाथे, जैसे तोर भैया कहीं हाँ कहि दिही, राजी हो जाही शादी होय बा, तो तुरंत मोला बताबे बेटा। लेकिन न पापा, हाँ। ओला आत ले मैं नहीं अगोरों, मैं सीधा स्कूल डहन जाथों। अरे स्कूल तक जाबे? हाँ। मतलब वहाँ कहाँ जाबे? वहाँ ले बातचीत करत आहूं, तब अरे, बनही। ठीक हे बेटा, जा त उसने करबे रे। हाँ। जा बेटा, अउ तुरंत बताबे मोला। तुरंत बताथों। हाँ। नहीं हो, हमर घर के सरपंच ह बिहान के निकले हे यहाँ, ना ओला डौकी के संसो, ना लइका के। अउ कतको झन ओकर मोबाइल में फोन लगाबे, खाली बिजी, बिजी, बिजी कहात रथे। रह, आन दे ओकर बिजी ला, आज मैं निकालहूँ वो। कहाँ वो, कसे किरहिन? अई, आगे कस, अई, आगे सरपंच, पाँव परत हों या। खुशी रह, अउ बने बने? हाँ। अउ लइका मन कहाँ गिन हे? लइका मन घर में नहीं हे वो, बइठ। लइका मन घर में नहीं हे? नहीं हे या। सुन ना। का होगे? मोला चुलुक लागत हे वो। काय के हे? चुलुक लागत हे। नहीं सकय दाई, तुही मन बताहू या दीदी हो। काली मांगिस त काली देहूं बहिनी, अउ परन दिन मांगिस त परन दिन देहूं या। कोते डौकी ह रात दिन के ला सही, तेला तुही मन बताहू। देखत हस रे नोनी, ए फुलेसरी, ए टुरी भैरी, तोला कहात हों, तोर बड़े बाबा के चाल ला देखत हस। मोला रोज के 100 रुपया मांगथे या मंधवा गतर के ह। वाह, तोला उकरे बर पइसा मांगत हों रे? त तोला काय चुलुक लागत हे, हैं? ठंडा लागत हे वो, तो चाय बना देही कहिके, चाय पिए दाई, चुलुक लागत हे। मैं तोला जेवरा मारे बर वहाँ पइसा मांगत हे कहात रहेंव वो। वाह। ले बइठ, 2 मिनट लागही, मैं तुरंत बनात हों, जल्दी जात हों मैं। रुक, रुक, रुक। काय या? वो लौंग ला डाल देबे। अब ओला काबर या? अरे गला ह खराश हे ना थोड़ा से। साफ होही कहात हस? हाँ, हाँ। ले वो डाल दूँ। रुक, रुक, रुक। का हो गया? लइचिल भी नी भुलाबे। अब ओला काबर दाई? ओमे टेस्ट आथे। स्वाद आही कहात हस? हाँ, ले डाल दूँ। रुक, रुक, रुक। अब अदरक ला भुलाबे ही मत। सुन ना या। हाँ। चाहा में मला डारते ना, अब्बड़ मिठातिस गा। काला? हरदी ला, मिर्चा, लहसुन, गोंदली, जीरा। वाह रे। वाह रे, करत हे पूछ पूछहा गतर के। उला एक घाव सुलिंगा बता नहीं सकते, 10 घाव ले मोला रेंगात हे तेहा। तो वो कहीं कहास लइका मन घर में नहीं रहे ना, तान तोर मुंह हा खोजात रथे झगड़ा करे करे बर, हाँ। वाह रे, नान नान बात में एकदम खखोलथा वो। देख वो दीदी है, मोला कन्हो दहन आए बने ना, कन्हो दहन जाए बने। अउ कहीं ले ला मंगाथो ता, ये डौका ला, जेल पर। वाह, का चीज ला तोर बनी आनत हों ते मेर बेइज्जती करत तोर पोल ला नी खोलावो, सब झन ला बता दूं लोहरसी के ला। जा बता देबे। पहली तो जाओ मोतीलाल भैया ल बताबे। कति के रही? कोंटा म कन्हू सपटे होही। बताहूँ, सब झन ला बताहूँ, हैं, आप सब झन ला बताहूँ, हैं। बता, देखत हो या दीदी हो, हैं। ले दे, कतका सुंदर अकन ले लक्ष्मी के तिहार, माता लक्ष्मी के तिहार ला मनात हन, हैं। सबो झन आथे दई नहा खोर खोर के पूजा करे बर, कतका सुंदर सुंदर लुगरा ला पहिने रथे, हैं। कोन 2500, 3000, 4000 के, हैं। अउ ये दे, मेहा पउर साल के जुतिया बगेर हंव, ती लुगरा ला पहिरत हों। रात दिन सरम लागथे वो गौकिन घलो। रात दिन ए डौका हा दौड़ दौड़ के ढाबा, ढाबा, कखड़िया रोड, कहाँ बेलटुकरी ल जात हे। त एला केहे हों, एसो के आखिरी में के दिन कम से कम एक ठा लान देबे वो लुगरा ला। त काय कहिस, ले वो आन दूँ, आन दूँ कहाथे, देखत हे। त जादा महंगा ल नइ आनतिस तो नइ बांधतिस बहिनी, 300-400 के लान देतिस। आजकल 300-400 में घलो अब्बड़ सुंदर लुगरा ह मिलथे। त ओतको ह त नइ बनिस, नइ बनिस, मोर में एक ठा चिरहा साया ह घलो नइ बनिस वो। सुन तो बड़े, कहाँ मिलथे जी चिरहा साया ह? उही ला तोला सरम नइ लागे? कोती जग मिलथे त बताबे, तेकर बाद चिरहा साया लानहूँ। सब चीज ला तो मैं आनत हों, मोला कहीच ला नइ आने कहा। दाई, दाई, एक ठन बतावो, कत्ती ला एक अतका दिन होगे बिसाहे मोर ओ पाँव के पैरी कहाँ के रे? एला त मोर दाई घाले पहिर के अबे करधन हा। पूछ पूछहा ते वो डौका हा गौकिन, मोर मइकेच के। अबे लुगरा हा। मोर मइकेच के। अबे चूरी हा। मोर मइकेच के। अबे कंगन हा। मोर मइकेच के। अबे माला हा। मोर मइकेच के। अबे कान के हा। मोर मइकेच के। अबे वो दू झन टूरी हे ते हा। मोर मइके। देखे, वाह रे, सबो छ तोर मइके के। त ते काबर थोरेक बहुते मुहुल चिरात हा या, हैं? उला एक सुलिंगा पूछते दई। सुलिंगा कइसे कहे रे उसने, अइसे कथे हैं। कइसे कहात रे उसने? ओ दिन ला भुला गे ते। कते दिन ला? पहिली हमन कतका गरीबी स्थिति में चलत बुलत रहेन। हाँ। ओ दाई तेहा कोचिया रहे वो, कोचिया। वाह। साग भाजी बेचत रहेन या। हाँ, त उसने नइ कहास? हैं? त साग भाजी लाए बर कहाँ जास? खड़ियार रोड ले ट्रेन बइठस, वहाँ रईपुर जास, ओ दाई पहिली गाड़ी मोटर के साधन नइ रहय। हाँ, हाँ। मिलिस तो मिलिस, नइ मिलिस तो। त साग भाजी लाए बर जा त 2 दिन, 4 दिन, 8 दिन घलो लाग जाही तोला। अउ उही समय में टूरी मन ला पेट में रहा, त मोला ते काय कहस? काय कहस? चल वो उंचे हरू गरू होबे, उंचे छोड़ दूं कहस। त उला कहाथों वो मइके में होय के तो सुनई ह फरक खाथे दई। अब सुन ना। का हो गया? कहाँ हे वो नोनी मन ह? नोनी मन तो घूमे ल गे हे। घूमे ल गे हे? जा बुला तो। ले ठीक हे, वो मैं जात हूँ। सुन तो। काय? मैं लइका मन ला बलाए ल जात हूँ। हाँ। एक कन आगी ल सुलगा के रखे रहिबे। देखे, एक कनी कहीं बात ला बने बने गोठिया। दाई, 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 देखत हो या दीदी हो हैं, नवा नवा आए रहा बहिनी, सबो ला आघू ले आघू करत रहे। नावा नावा में सब आघू लागू करबे, अब सेकंड हैंड होय ले कोन पूछी? हाँ, मैं सेकंड हैंड हो गेंव नी, उही में दिन ह चलत हे, घर के कमात हों, हैं? जा लइका मन ला बलाओ। ले जात हूँ। अब तुमन ला काय बताऊं या, बताहूं तभे जानहू दई। मोर दू झन बेटी हावे वो, बड़े के नाम हे सुमन, जइसने नाव तइसने काम, पढ़ई लिखई बूता काम हर चीज में पास वो। अउ एक झन छोटे टूरी हावे भावना, अतका भाव खाथे वो टूरी हा, एक ठाड़ी काड़ी बूता ला नइ करे वो हे। मोला फुट्टे आँखी नइ सोहाय, काय करबे रात दिन दे लक्ष्मी माता, शंकर भगवान, विष्णु भगवान, सबो के पूजा ला करत रहेंव, बेटा दिही, बेटा दिही कहिके, ओ चंडालिन ला मोरे पेट में भेजे बर रिहिस हे। अब बिहान के निकले हे, अभी ले ओकर मन के पता नहीं हे। कहाँ रे? ए सुमन, भावना, आव बेटी, आव रे, तोर ददा खिसियात हे बेटी। ए छोटी। हाँ दीदी। सुन ना या। का होगे? मोर किताब ला तो मोर सहेली घर भुला गेंव या। दीदी सुनत हस? हाँ। ए ना तो रोज के काम हे दीदी भूलना। अब देख ना, ओ सहेली सन बात करत करत ओकर घर से निकलेंव ना, तो मोला यादे नइ आइस, वहीं भुला गेंव मैं हा। त कइसे करबे? एक काम करथों मैं हा, कइसे? ते घर चल दे, हाँ। माँ हा खिसियात होही, मैं जात हों मोर किताब ला ले बर। दीदी। हाँ? लेकिन जल्दी आबे। जल्दी आ जाहूँ छोटी। हाँ, बाय दीदी। बाय। जल्दी आबे, हैं, मैं घर जात हूँ। माँ, ए माँ। अई, लगथे लइका मन घर डहन आगे। अई, आगे बेटी। हाँ माँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी, तुमन कहाँ गे रहेव? माँ सुनत हस? हाँ? हमन ना घूमे बर गे रहेन। घूमे बर गे रहेन, माँ का चंडाली नहीं तो हे। घर में अतका बुता ह परे हे, का तोर बाप ह कर दिही रे हे? एके झन रात दिन में हपटी कचारी कमाए मारत हों, तोर आँखी फूट गे हे टूरी। हैं? माँ, ते बुता करे बर कहत हस? बुता करे बर, ते तो हवस ना बुता करे बर वो। मरबे, हैं? आजकल के लइका मन ला बहिनी हो, कहीं बुता काम ला सीख जाही कबे ना, तो महतारी खिचका मारथे वो गौकिन, कहाँ हे टूरी हा? एती आ। ये कहा ना? हैं? कइसे टूरी? का होगे माँ? का होगे माँ कहाथस, हैं? जतकी बाढ़त हस ना ते हा, दिन दिन ते भेड़भेड़ही हो जात हस हरे, हैं? तोर दीदी कतका सुंदर अकन ले पढ़त लिखत हे। तहूँ ला जा रे नोनी, चार अक्षर ला पढ़ सीख लेबे कहेंव। दादा बेटी लहुट लहुट के घर में भाग भाग के आथे, हैं? घर के चार ठा कहीं बुता काम ला सीख जाही कि कथों, ओकरो बर तोर जांगर ह नइ चले रे चंडालिन, हैं? माँ, बुता सीखे बर माँ, सरी उमर परे माँ, सरी उमर परे। पुरखी होबे ते दिन में सीखबे बुता ला रे, हैं? रंग रंग के चूंदी ला कोरत हस, गली गली छुछुआत हस, ते हमर मन के नाक ला कटवाबे टूरी ते हरे, हैं? माँ, अतका गारी मत दे गा, अगर बाबूजी आही ना, त तैं शिकायत। एक झापड़ लगाथों अभी, तोर बाप के धमकी देथस टूरी, ये दहा ना, कइसे? बने दूनों बहिनी तो संग में गे रहे घूमे ला। हाँ। अब तैं कइसे के झन आथस टूरी तिहां रे, हैं? माँ, दीदी ना अपन किताब ला भुला गिस ना, त किताब ला लाए बर गिसे माँ। तोर दीदी हा किताब ला भुला गे, त किताब ला लाए बर गिसे। हाँ, माँ। अउ तैं हा महतारी हा रांध डारे होही कहिके खाए बोजे बर लिंग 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 घर दहन आथस दुखही, हैं। एती आ। ओती जा ओ दहन। 5 मिनट के अंदर घर में सुमन नहीं आही ना, आज तोर फोकला ला निकाल दूँ, बतात हों मैं तोला। ले माँ, जावत हों, दीदी ल जल्दी बला के लानत हों। ए छोटी। हाँ दीदी। तोला तो मैं घर भेजे रहेंव, तैं कहाँ घूमत हस या? दीदी सुनत हस? हाँ। मैं ना तोला बुलाए बर जात रहेंव, माँ ना बहुत गुस्सा हवे, चल जल्दी घर चल। अइसे का? ले हाँ। ठीक हे, चल जाबो फिर। चल दीदी। हाँ। माँ। अई, लगथे मोर लाडली बेटी आ गे। माँ। अई, आगे बेटी। हेलो माँ। तुमन कहाँ गे रहेव बेटी? हेलो माँ। काय कहे या? हेलो माँ। ये दई, मैं एकदम भोकवी हो जात हों या गौकी। मोला हाले बर कहाथे, अउ मैं डंग डंग ले खड़े। वाह रे बूढ़ी, बुढ़त काल में डांग डिंग, डांग डिंग करत। एती आ तो बेटी। का होगे माँ? तोर मारेच खवाए के बिचार रहिस या, हैं? कइसे कथस वो? हाले बर कहे ते तो हालत रहेंव दई, हैं। एकदमेच भोकड़ी अस वो तें हा। मोर सहेली पूजा घर जाथों ना, तो अपन के माँ बाबूजी ला कतना सुंदर हेलो हाय बोलथे, कतना अच्छा लगथे। आज मैं तोर जगह आके हेलो माँ बोलेंव, अउ तें हाले बर लागत हस, तो मार नइ खाबे वो? सुनत हस सुमन? हाँ माँ। तोर हाय हेलो ह ना बेटी, तोर स्कूल डहर चलत होही या। तें घर में आथस ना तो सुंदर अकन मोर गोड़ ल छुए कर बेटी। ले ठीक हे माँ, आज के बाद ना हेलो हाय नइ बोलों, सीधा पाँव छूहूँ माँ। पाँव परत हों माँ। खुश रह बेटी, यदि अभी कतका सुंदर लागिस हे। माँ, का होगे? बाबूजी कहाँ हे? तोर बाप के नाव ला झन लेबे बेटी। का होगे ओ? जब ले तुमन घूमे ल गे हव, हाँ। अउ घर में आए तहन मोला झगरा ऊपर झगरा करत हे या। तुँहर मन के तो रात दिन यही हाल हे ओ। कहाँ हे बाबूजी हव? तोर बाप से मिलेच के मन हे ना? हाँ। त जा ना मिल लेबे ओ। रंधनी कुरिया म तो कुच्ची होए हे जा। बाबूजी, बाबूजी। बेटा। ओ my God. इला कथे या पापा के परी। का होगे रे? एती आ तो सुमन। हाँ माँ। का मैं तोला मया नइ करों बेटी? अइसे काबर पूछत हस? जतका मया मैं करथों, ओतका मया तोर बाप ह नइ करे वो। वाह रे मया वाली, कतका मया करथा रे? तें का जानबे मया काला कथे तेला या, हैं? वाह। 9-9 महीना टूरी ला पेट में मैं राखे रहेंव। चार ठा कोनहा ला नाचेंव दई, त ए टूरी ला जनम करे। हाँ, हाँ, अउ करजा बोड़ी करके छट्ठी ला मैं करेंव, तोला नइ गोठियात। तोर गोठ ह मोला नइ सोहात हे वो। चल बेटी, हमन बारी डहन जाके गोठियाबो। अउ सुन ना माँ। का होगे? तोला काली सांझ कुन एक ठा बात बोले रहेंव, याद हे कि नइ हो? कते बात ला कहाथस बेटी? कते बात ला कथस? मोला कतना दिन होगे हॉस्टल ले आए, घर में बइठे हंव मैं। दई, तोला तो आज 2 महीना होगे। 2 महीना होगे ना? हाँ। तो फिर मैं आगे पढ़ाई करना चाहत हंव, तो ओकर सेती ना मोला कॉलेज में एडमिशन करवा देबे करके बाबूजी ला बोलबे के रहेंव तो। ये बताए बर तो भुला गेंव या। बताए बर भुला गे? हाँ। एक काम कर माँ, बाबूजी ला नइ बताए तो नइ बताए, लेकिन ना मोला 2000 रुपया दे। सुनत हस बेटी? हाँ। गोदरेज में रखाय हे पइसा ह, जतका लागही ततका निकाल लेबे, ठीक हे? ले ठीक हे माँ। अउ जल्दी आबे। जल्दी आहूँ माँ। कइसे? का होगे? का होगे करत हस? तें घरे में कुच्ची होय रहिबे। वहाँ तो काय करहूँ? चल तोला खेत डहन बताहूँ, चला। चल ठीक। कहाँ रे हे पेटला? चांद सा पर्दा के।